أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين آمين. أعوذ بالله من الشيطان الرجيم. إن الذين يأكلون أموال اليتامى ظلما إنما يأكلون في بطونهم نارا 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 والله أخرجكم من بطون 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 والله أخرجكم من بطون. بسم الله يخرج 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 كل سحر في البطون بسم الله يخرج كل سحر في البطون بسم الله يخرج كل سحر في البطون. छोड़े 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 हाँ बोलो कितों आए तुसी हैं क्या गया ते जाना नहीं तुसा डर जाने तानु जकड़या है जादूगर ने हैं बोलो बोलो शाबाश जकड़या जादूगर ने बनिया तानु बोलो बोलो कि बनिया ज़ाद होना चाहते हो देखो ज़ाद होना चाहते डर जाने ना शाबाश शाबाश बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज अल्लाह दी मदद मांग अल्लाह को मदद मांग अल्लाह दी मदद मांग के काट बिस्मिल्लाह युखरज पढ़ बिस्मिल्लाह युखरज पढ़ बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज अल्लाहुम्मा अंसुरना अल्लाहुम्मा अंसुरना अल्लाहुम्मा अंसुरना अल्लाहुम्मा अंसुरना अल्लाहुम्मा अंसुरना अल्लाहुम्मा अंसुरना कट कट जो है ना पेट दे विच कट शाबाश कट कट नसना नहीं देना नसन नहीं देना कट कट शाबाश बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज डर गए बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम फलम्मा अलक़ौ क़ाल मूसा मा जि'तुम बिहि सिह्र इन्नल्लाहा सयुबतिलुहु इन्नल्लाहा ला युस्लिहु अमलल मुफ़्सिदीन फलम्मा अलक़ौ क़ाल मूसा मा जि'तुम बिहि सिह्र इन्नल्लाहा सयुबतिलुहु السحر إن الله سيبطله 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 أعوذ بالله من الشيطان الرجيم ولا يفلح الساحر حيث أتى ولا يفلح الساحر حيث
ولا يفلح الساحر حيث أتى ولا يفلح الساحر حيث أتى ولا يفلح الساحر حيث أتى فألقي السحرة سجدا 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 فألقي السحرة سجدا. أعوذ بالله من الشيطان الرجيم. وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا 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 وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا فجعلناه هباء منثورا फजअल्लाहु हबाअम मंसूरा। अल्लाह हर किस्म के जादू को फजाओं हवाओं में उड़ा देगा। अल्लाह इस जादू का टुकड़े टुकड़े कर देगा। जो जादू खिलाया गया है, जो जादू बांध दिया गया है, जो जादू जमीन के अंदर दफन कर दिया गया है, फजअल्लाहु हबाअम मंसूरा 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 फजअल्नाहु हबाअम मंसूरा वइज़ल जिबालु नुसिफत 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 फकुल यंसिफुहा रब्बी नस्फा फकुल यंसिफुहा रब्बी नस्फा फकुल यंसिफुहा रब्बी नस्फा। बेशक मेरा अल्लाह इस जादू को टुकड़े टुकड़े कर देगा, फजाओं हवाओं में उड़ा देगा। फकुल यंसिफुहा रब्बी नस्फा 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 यंसिफुहा रब्बी नस्फा। बिस्मिल्लाह युहरक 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 कुल्लु सहरिन बिस्मिल्लाह युहरक कुल्लु सहरिन फिल बुतून बिस्मिल्लाह युखरज बिस्मिल्लाह युखरज कुल्लु सहरिन फिल बुतून बिस्मिल्लाह युखरज कुल्लु सहरिन फिल बुतून बिस्मिल्लाह युखरज कुल्लु सहरिन फिल बुतून। अल्लाहुम्मा अखरजना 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 उखरुज फी जसदी उखरुज फी जसदी उखरुज फी जसदी उखरुज फी जसदी उखरुज
في جسدي اخرج في جسدي اخرج في جسدي اخرج في جسدي اخرج في جسدي اللهم اخرجنا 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 पढ़ो اللهم اخرجنا पढ़ो शाबाश काटने तो भेज दिया ही पहले पढ़ो भेजने तो पहले पढ़ो जरा जादू खिलाया गया पहले बाहर करो फिर भेजना तानू पढ़ो शाबाश اللهم اخرجنا पढ़ो पढ़ो اللهم اخرجنا आजादी चाहते जादूगर हैं जादूगर को आजादी हैं बोल दे तानू आजाद करा وذوقوا عذاب الحريق وذوقوا عذاب الحريق وذوقوا عذاب الحريق بسم الله يخرج بسم الله يخرج كل سحر في البطون بسم الله يخرج كل سحر في البطون بسم الله يخرج كل سحر في البطون اللهم اخرجنا اللهم اخرجنا قلنا اللهم اخرجنا قلنا اللهم اخرجنا اللهم اخرجنا اللهم اخرجنا اللهم اخرجنا اللهم اخرجنا اللهم اخرجنا بسم الله يخرج بسم الله يخرج كل سحر في البطون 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 بسم الله يخرج بسم الله يخرج بسم الله يخرج كل سحر في البطون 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 السحر إن الله سيبطله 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 أعوذ بالله من الشيطان الرجيم إن الذين فتنوا المؤمنين والمؤمنات ثم لم يتوبوا فلهم عذاب جهنم فلهم عذاب جهنم فلهم عذاب جهنم ولهم عذاب الحريق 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 عذاب الحريق عذاب الحريق عذاب الحريق فلهم عذاب جهنم ولهم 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 عذاب الحريق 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 فلهم عذاب جهنم ولهم عذاب الحريق كل سحر في النار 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 بسم الله يخرج كل سحر في البطون بسم الله يخرج كل سحر في البطون يخرج من بين الصلب والترائب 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 والله أخرجكم والله أخرجكم والله أخرجكم من بطون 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 والله أخرجكم من بطون
वल्लाहु अखरजकुम मिन बुतून वल्लाहु अखरजकुम मिन बुतून वखरिजूहुम मिन हैसु अखरजूकुम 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 वखरिजूहुम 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 मिन हैसु अखरजूकुम उखरुज फी जसदी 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 बिस्मिल्लाह युखरज। साथ साथ आप भी पढ़ें अल्लाहुम्मा अखरजना अल्लाहुम्मा अखरजना, आप भी साथ साथ पढ़ें अल्लाहुम्मा अखरजना अल्लाहुम्मा अखरजना। अल्लाह मेरे पेट से जो भी निकाल दे, जो भी जादू निकाल दे। इस नीचे से पढ़े अल्लाहुम्मा अखरजना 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 कुल्लु सिहरिन फिल बुतून अल्लाहुम्मा अखरजना कुल्लु सिहरिन फिल बुतून अल्लाहुम्मा अखरजना अल्लाहुम्मा अखरजना अल्लाहुम्मा अखरजना कुल्लु सिहरिन फिल बुतून अल्लाहुम्मा अखरजना फी कुल्लि सिहरिन फिल मिअदा अल्लाहुम्मा अखरजना फी कुल्लि सिहरिन फिल मिअदा अल्लाहुम्मा अखरजना कुल्लु सिहरिन फिल मिअदा अल्लाहुम्मा अखरजना कुल्लु सिहरिन फिल मिअदा अल्लाहुम्मा अखरजना कुल्लु सिहरिन मशरूब औ मअकूल अल्लाहुम्मा अखरजना कुल्लु सिहरिन फिल बुतून अल्लाहुम्मा अखरजना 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 अखरजना अल्लाहुम्मा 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 अखरजना अखरजना अल्लाहुम्मा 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 अखरजना। या अल्लाह इनके पेट के अंदर जो भी जादू बाहर निकाल दे। या अल्लाह तेरे आगे हम इल्तिजा करते हैं, दुआ करते हैं, या अल्लाह गिड़गिड़ाते हैं इनके पेट के अंदर जो भी जादू है, मैदे के अंदर, आंतों के अंदर जो भी जादू है, या अल्लाह तू निकाल दे। या अल्लाह तू निकाल सकता है, या अल्लाह तू काल दे रहा है। अल्लाहुम्मा अखरजना अल्लाहुम्मा अखरजना अखरजना अल्लाहुम्मा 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 अखरजना। या अल्लाह आसानी पैदा कर दे। या अल्लाह तेरे से हम मदद मांगते हैं। अल्लाहुम्मा अंसरना अल्लाहुम्मा अंसुरना। या अल्लाह तू मदद फरमा, या अल्लाह तू मदद फरमा। अल्लाहुम्मा अंसरना अल्लाहुम्मा अंसुरना अल्लाहुम्मा अंसुरना बैन सिहर अल्लाहुम्मा अंसुरना बैन सिहर अल्लाहुम्मा अंसुरना बैन सिहर व साहिर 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 अल्लाहुम्मा अखरजना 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 वल्लाहु अखरजकुम वल्लाहु अखरजकुम वल्लाहु अखरजकुम अल्लाहुम्मा अंसुरना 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 बैन सिहर व साहिर अल्लाहुम्मा अंसुरना बैन सिहर व साहिर। इनको पीछे से मले
इधर से सही तरह जोर से बोले अल्लाहुम्मा अंसुरना बैन अस्सिहरि वस्साहिर। जोर से बोले इधर से अल्लाहुम्मा अंसुरना बैन अस्सिहरि वस्साहिर, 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 अल्लाहुम्मा अखरिजना, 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 अल्लाहुम्मा अखरिजना कुल्लु सिहरिन फिल बुतून, अल्लाहुम्मा अखरिजना कुल्लु सिहरिन फिल बुतून, अल्लाहुम्मा अंसुरना, अल्लाहुम्मा अखरिजना कुल्लु सिहरिन हाज़ल बईर, अल्लाहुम्मा अखरिजना कुल्लु सिहरिन फिल बुतून, अल्लाहुम्मा अखरिजना कुल्लु सिहरिन फिल मिअदा, अल्लाहुम्मा अखरिजना कुल्लु सिहरिन फिल मिअदा, बिस्मिल्लाह युहरक, बिस्मिल्लाह युहरक कुल्लु सिहरिन फिल बुतून, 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 बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिन फिल बुतून। या अल्लाह इनके पेट के अंदर जो भी जादू है या अल्लाह इनके पेट के अंदर ही जला दे, या अल्लाह पेट के अंदर ही तोड़ के रख दे, या अल्लाह इनके पेट के अंदर ही जादू को खत्म कर दे, या अल्लाह इनके मेदे आंतू के अंदर ही जादू को खत्म कर दे। बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह युबतल, बिस्मिल्लाह युबतल, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह युबतलु कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह तुफज्जर, बिस्मिल्लाह तुफज्जर, बिस्मिल्लाह तुफज्जर, बिस्मिल्लाह तुफज्जर कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह तुफज्जर कुल्लु सिहरिन फिल बुतून, बिस्मिल्लाह तुफज्जर कुल्लु सिहरिन फिल मिअदा, बिस्मिल्लाह तुफज्जर कुल्लु सिहरिन फिल मिअदा, बिस्मिल्लाह युबतल कुल्लु सिहरिन फिल मिअदा, बिस्मिल्लाह तुफज्जर, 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 बिस्मिल्लाह तुफज्जर। ऐन यशरबु बिहा इबादुल्लाह युफज्जिरूनहा तफजीरा, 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 युफज्जिरूनहा तफजीरा। या अल्लाह इनके पेट के अंदर ही जादू को टुकड़े टुकड़े कर दे, या अल्लाह पेट के अंदर ही जादू को तोड़ दे, या अल्लाह पेट के अंदर मेदे के अंदर ही जादू को खत्म कर दे, या अल्लाह नेस्तो नबूद कर दे। इक़्तरबतिस साअतु वंशक्कल कमर, वंशक्कल कमर, वंशक्कल कमर, वंशक्कल कमर, वंशक्कल कमर, इक़्तरबतिस साअतु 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 वंशक्कल कमर। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वत्तबअू मा तत्लु शयातीनु अला मुल्कि सुलैमान वमा कफ़रा सुलैमान वलाकिन्न शयातीन कफ़रू युअल्लिमूना अन्नास सिह्र, युअल्लिमूना अन्नास सिह्र, युअल्लिमूना अन्नास सिह्र, युअल्लिमूना अन्नास सिह्र, युअल्लिमूना अन्नास सिह्र। वमा उन्ज़िला अलल मलकैनि बिबाबिल हारूत व मारूत वमा युअल्लिमानि मिन अहदिन हत्ता यक़ूला इन्नमा नहनु फित्नतुन फला तकफुर, इन्नमा नहनु फित्नतुन फला तकफुर, इन्नमा नहनु फित्नतुन फला तकफुर। फयतअल्लमूना मिनहुमा मा युफ़र्रिक़ूना बिही बैनल मर्इ व ज़ौजिही, फयतअल्लमूना मिनहुमा मा युफ़र्रिक़ूना बिही बैनल मर्इ व ज़ौजिही, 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 मा युफ़र्रिक़ून, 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 मा युफ़र्रिक़ून बिही बैनल मर्इ व ज़ौजिही, फयतअल्लमूना मिनहुमा मा युफ़र्रिक़ून बिही बैनल मर्इ व ज़ौजिही, वमा हुम बिज़ार्रिन बिही मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह, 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 इल्ला बिइज़निल्लाह, वमा हुम बिज़ार्रिन बिही मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह, वमा हुम बिज़ार्रिन बिही मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह। और वो हरगिज़ तुम्हें नुकसान नहीं पहुंचा सकेंगे अगर अल्लाह तुम्हें नुकसान ना पहुंचाना चाहे। वमा हुम बिज़ार्रिन बिही मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह, वमा हुम बिज़ार्रिन बिही मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह, वमा हुम बिज़ार्रिन बिही मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह, मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह, वमा हुम बिज़ार्रिन, वमा हुम बिज़ार्रिन, वमा हुम बिज़ार्रिन। और हरगिज़ तुम्हें नुकसान नहीं पहुंचा सकेंगे। वमा हुम बिज़ार्रिन, वमा हुम बिज़ार्रिन, वमा हुम बिज़ार्रिन, वमा हुम बिज़ार्रिन, वमा हुम बिज़ार्रिन बिही मिन अहदिन इल्ला बिइज़निल्लाह।
أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد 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 ومن شر حاسد إذا حسد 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 ومن شر حاسد إذا حسد. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس من شر الوسواس الخناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس الذي يوسوس في صدور الناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس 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 من الجنة والناس. أسأل الله العظيم رب العرش العظيم أن يشفيك. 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 بسم الله أرقيك من كل شيء يرضيك. بسم الله أرقيك من كل شيء يؤذيك. بسم الله أرقيك من كل شيء يؤذيك ومن كل عين أو حاسد ومن كل عين أو حاسد ومن كل عين أو حاسد ومن كل عين أو حاسد. الله يشفيك الله يشفيك الله يشفيك الله يشفيك. بسم الله أرقيك بسم الله أرقيك بسم الله أرقيك واسم الله يشفيك واسم الله يشفيك واسم الله يشفيك واسم الله يشفيك واسم الله يشفيك. أعوذ بالله من الشيطان الرجيم. وإذا مرضت فهو يشفين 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 وإذا مرضت فهو يشفين. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون وأعوذ بك ربي أن يحضرون. أعوذ بكلمات الله التامات من شر ما خلق. أعوذ بكلمات الله التامات من شر ما خلق. أعوذ بكلمات الله التامات من شر ما خلق. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم. صدق الله العظيم.